की, महावीर बजरंग बली की, मुनिराज बरदेव बाबा की, समस्त देवी देवताओं की जय। परम आदरणीय संत समाज, बड़ी ही सौभाग्य की बात है, आज परम धराधाम पुण्य की नगरी ग्राम चंद्रसूर, जी हाँ, एक दिवसीय व्याख्यान संगोष्ठी आज यहाँ कार्यक्रम में उपस्थित सभी गांव से आए बड़े-बड़े व्याख्याकार यहाँ उपस्थित है। समस्त ग्रामवासी, धर्म के रद्दा म चलइया, धर्म के ध्वजा ला फहरइया मोर बुजुर्ग सियान दशरथ तुल्य पिता मन, हमर महतारी सती सावित्री जइसे हमर बहिनी मन हा, राम लखन जइसे हमर भइया मन हा, अउ लव कुश के समान छोटे-छोटे लइका मन ला, अउ ये मंच के आयोजक कर्ता हमर भइया मंडली वाला धन्य हे, जे सुंदर अपन गांव म अइसन सुंदर रामायण की कथा, जेला तुलसीदास जी महाराज के राम कथा ला सुने से हमला संस्कार मिलथे, है ना? आज सचमुच में भइया रामायण के कथा ला अगर तुलसीदास जी महाराज नइ लिखतिस गा, त हमर जीवन में बहिनी अंधकार रहतिस। नइ जानतेन हमन माता जानकी कोन हरे, राम जी कोन हरे, हमर जीवन म अज्ञानता रहतिस। लेकिन ए अज्ञानता ला दूर करे बर ही बाबा गोसाई जी महाराज सुंदर श्री रामचरित मानस के आयोजन करिस। अउ ये आयोजन सुंदर लिखित करिस। अउ एकर बर प्रेरित कोन करिस? एक माता रत्नावली, है ना? माता रत्नावली सुंदर तुलसीदास जी महाराज ल कथे, तीजा पोरा के समय रथे, तीजा पोरा के बेला रथे, जब माता रत्नावली हा अपन मइके में जाए रथे। तुलसीदास जी हा वो प्रेम में पागल होकर के वहां तक पहुंच जथे। कहाँ? जहां रत्नावली जाए रथे, है ना? त रत्नावली ओकर हालात ला देखथे गा। आ तुलसीदास जी महाराज मोर मइके पहुंच गे, वो भी अंधियारी रात में, आधा रात में, ये तो मोह में पागल हो गे हे, प्रेम में पागल हो गे हे। तब तुलसीदास जी महाराज ला माता रत्नावली कथे, हाड़ मांस के काया बर कतका तोला मोह हे। अउ तुलसीदास ला ज्ञान बता के रत्नावली हा केहे हे, हे स्वामी, ए हाड़ मांस के काया बर अतका प्रेम करथस, अतका मोह करथस, है ना? जेमे जब तक एमे सांस चलत तब तक एकर कीमत हे, अउ सांस बंद होथे तहन बहिनी, राम नाम सत्य है अउ खाए पिए मस्त है, है ना? एको घड़ी घर में नहीं रखना है, चलो भइया जल्दी लेगो कथे, है ना? तेकर बर अतका मोह करथस, अतका प्रेम करथस, प्रेम करो श्री रामचंद्र जी के चरण कमल में, है ना? हमर जीवन में बहार आ जाही। आओ, पावन प्रसंग माता पार्वती के जन्म के कथा ला मैं बताए बर जात हूँ। अइसे तो हमर बीच में बड़े-बड़े व्याख्याकार मन अपन-अपन बुद्धि अनुसार, मति अनुसार बताए के प्रयास करथे। अउ गोसाई जी महाराज अगर रामायण के कथा ला जब लिखिस ना, त लिखिस का, हरि अनंत हरि कथा अनंता, अउ कहहि सुनहि बहुविधि सब संता। सचमुच में भगवान के कथा ह बहिनी हो, जइसे समुद्र ह टिप-टिप ले भरे रथे, अउ वो समुद्र में हमन थाहा लगाए के प्रयास करबो, त हमन ला थाहा नइ मिले। ठीक उसी प्रकार ए रामायण के कथा हरे। तो बड़े-बड़े ज्ञानी मन, महाज्ञानी मन ह अपन-अपन मति अनुसार, बुद्धि अनुसार राम कथा ला सुंदर बताए के प्रयास करथे। तो सुंदर प्रकार से प्रथम दिवस नवरात्रि पर्व में माता पार्वती के जन्म के कथा, है ना? माता पार्वती के जन्म की कथा, जे माता पूर्व जन्म में माता सती जो है भोलेनाथ ला कथे, हे स्वामी, एक ठक बात कथों तोला, ये सब आकाश मार्ग से कहाँ जावत हे? तब भोलेनाथ कथे, नहीं जानस वो सती, ये मन तोर पिता के घर जावत हे। काकर घर? राजा दक्ष घर जात हे। राजा दक्ष हा अपन घर में पूजा पाठ करवात हे, आज्ञा करात हे, अउ उही आज्ञा में शामिल होय बर सब देवता मन जात हे। माता सती कथे, सब देवी देवता मन जात हे, है ना? रथ वाला रथ में जात, हाथी वाला हाथी में जात, घोड़ा वाला घोड़ा में जात हे, अउ पैदल वाला पैदल जात हे। अउ का होइस स्वामी, हमन ला निमंत्रण नइ दिस ते हमन चल देतेन। जानथो नहीं, नारी परानी मन हठीली होथे बहिनी हो। तो सुंदर भोलेनाथ समझाथे, वो सती, बिना निमंत्रण के किसी के घर नहीं जाना चाहिए, चाहे वो मइके होय, चाहे बेटी घर होय, चाहे भाई घर होय, बिना निमंत्रण के जाबे त अपमान होला लागथे, सम्मान नहीं मिले। समझावत हे गा, लेकिन भोलेनाथ के बात ला नहीं मानिस। कोन हा? माता सती हा। इही ला तो दिया तरी अंधियार कथे बहिनी। ये दिया हा, ये दीपक हा दुनिया ला उजाला देथे, अंजोर देथे, रोशनी देथे, लेकिन दिया के अंदर ला देखबे, तरी ला देखबे, गोरी दिया ला मढ़ा के नीचे ला देखबे त अंधेरा परे रथे, दिया तरी अंधियार। तइसने भोलेनाथ ह दुनिया ल प्रकाश देने वाला हे, देवता महादेव बड़े कहत लागे, है ना? सावन के महीना म सुंदर कंवरिया भैया मन आथे, अउ आके सुंदर पान फूल ला चढ़ा के मन में मनौती मनाथे। वो महादेव हा माता सती ल नहीं समझा सकिस। सती हठ करके चल देथे कहाँ? अपन पिता के घर, जिहाँ आज्ञा रचे रथे। सबके सुंदर आसन लगे हे बइठे बर, सब देवता मन सुंदर बइठे हे, लेकिन भोलेनाथ के कोई जगह आसन नहीं बने हे। तब ओला पछतावा होथे। ओकरे सेती कथे बहिनी, बिना सोचे समझे कोई भी कार्य ल नहीं करना चाहिए, है ना? सोच समझ के कार्य करबे ना, तब अच्छा होथे है। बिना सोचे विचारे काम करिस कोन हा? राजा दशरथ हा। श्रवण कुमार ला बिना सोचे समझे बाण के निशाना बना दिस। अंधी अंधा जो है, सुंदर आशीर्वाद के जगह ओला श्राप दे देथे गा। आज हमर अंधी अंधा के एके ठक बेटा रहिस श्रवण कुमार, तेला तेहा बाण के निशाना लगा डरेस राजा दशरथ। एक दिन तहू हा तोर बेटा के विरह में, तोर बेटा बिना तोर प्राण ल तजबे, अइसे ओला श्रापित मिले रहिस। तो सुंदर प्रकार से माता सती उहाँ जाथे, देखथे, सच बात हे, मोर तो कोई जगह आसनेच नहीं हे, मैं फोकट आयो, है ना? पछतावा होवत ओला। तब भगवान ला याद करथे, हरि ला याद करथे, हे भगवान, आज मोर से ये गलती होगे, है ना? भगवान ला याद करथे, जे क्षीर सागर में सोए रथे, जेकर चरण ला लक्ष्मी दबाए रथे, ओला कथे हरि। अभी भी हे हरि, नाम के होय से का होही गा? अभी भी कलयुग में हरि हे, नाम ला देखबे त हरि अउ तरिया म खेलथे गरी, है ना? लेकिन ओ हरि जे दुख पीरा ला हर लेथे, दुख पीरा बिसरा लव गा राम नाम के छइहां मा, है ना? ये सत्संग हे, जिहां दुख पीरा ल बिसराए बर सुंदर हमन आहन। राम नाम के सूजी लगा ले, दवाई जान के खा ले, ये कलयुग में इही सार हे बहिनी, जीवन मुक्ति पा ले। भगवान राम के कथा में कतका आनंद आथे, ओकर तो नाम ही वइसे हे ना, दू अक्षर के प्यारा नाम, भज ले रे मनवा सीताराम। राम कबे त हृदय ला आराम मिलथे। अइसे रामचंद्र जी के कथा हरे। तो माता सती ला पश्चाताप होथे, अउ जे आज्ञा ओकर पिता रचे रथे, वो आज्ञा में दोनों हाथ ला जोड़थे, भगवान से प्रार्थना करथे, जब भी मोर जन्म होय, भोलेनाथ के आधा अंग के अर्धांगिनी बन के आंव मैं भगवान। अब आज मैं मोर तन ला समाप्त करत हूँ। आत्मा अमर हे, आत्मा कभू मरने वाला नहीं हे। ये शरीर हा परिवर्तन होथे, जइसे कपड़ा हा पुराना हो जाथे त वो कपड़ा ला बदल देथन, नवा कपड़ा ले लेथन, है ना? उसने ये शरीर हा बहिनी पुराना हो जाथे त फेर भगवान बदल देथे, है ना? अब आत्मा अमर हे, वो कभू मरने वाला नहीं हे। तो सुंदर माता सती जो है भगवान ला याद करथे, हे भगवान, आज मोर से गलती होगे, अउ फिर पुनः मोर जन्म होय त शिव शंभू के, भोलेनाथ के आधा अंग के अर्धांगिनी बन के आऊं। अइसे प्रकार से अपन समाप्त कर देथे। आज नवरात्रि के पावन पर्व, माता जानकी जो है सीता, है ना, जतका भी माता है, सब शक्ति के अवतार हे। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। माता जानकी के जीवन ला देखन गा, है ना? हमन ह बहिनी, हमर जीवन में क्षण भर के लिए भी दुख आ जाथे, भगवान ला कोसथन, भगवान ला गारी देथन, कथन का, हे दुनिया के मालिक, का होगे तोला, अउ दुख के सहे बर जनम दे हस मोला। लेकिन माता जानकी कोन हरे? वो तो माता जानकी हा शक्ति के अवतार हे, है ना? तीन लोक 14 भुवन के मालिक श्री रामचंद्र जी के नारी हरे। अउ ओकर जीवन में सहनशीलता रथे, हमेशा शीतल रथे भैया। ओकर जन्म होथे धरती माता से, जब ओकर जन्म होथे ना बहिनी, त शीतल हवा चलत रहय। ओकरे सेती ओकर नाम जनक के बेटी जानकी, बनही तोर रामायण गीता। शीतल हवा चलत रहय भैया, तेकर सेती ओकर नाम धर दिस सीता, है ना। हमेशा शीतल रथे, सहे के क्षमता रथे। जब ओकर विवाह होथे काकर से? राम जी से। राम जी जो है सुंदर धनुष बाण ला टोरथे गा, अउ धनुष बाण ला टोरथे ना, तहन माता जानकी हा वरमाला ला सुंदर पहिना देथे। जइसे वरमाला ला पहिनाथे, है ना, बैंड बाजा के जगह म परशुराम पहुंच जथे। परशुराम, ये धनुष ला काबर टोरे? अइसे प्रकार से ओकर सन संवाद चलथे। काकर सन? परशुराम सन। ओकर बाद में विवाह के बाद अयोध्या जाथे। काकर घर? श्री रामचंद्र जी के घर। अयोध्या जाथे त कैकई अउ मंथरा प्रकट हो जाथे, है ना? कैकई, जेकर मति कई कई प्रकार के होथे। मंथरा, जे अपन मन के थरहा ला, मन के बुराई ला, है ना, दूसरा घर लगाथे, ओला कथे मंथरा। मंथरा अउ कैकई प्रकट हो जाथे, अयोध्या में जाथे त। श्री रामचंद्र जी ला 14 साल बर वन में जाय ल लगथे, वनवास जाय ल लगथे। जब राम जी जाथे त माता जानकी तो पतिव्रता नारी ए बहिनी। माता जानकी ला समझाथे, कोन ह? राम जी ह, हे जानकी, ते अयोध्या में रह, अउ अयोध्या में रह के मोर माता, मोर पिता के सेवा करबे अउ सुंदर रबे। त कथे कि हे स्वामी, मैं तोर बगैर नी रहंव, काबर? दुख अउ सुख के संगवारी हरे, है ना? कोन ह? पति अउ पत्नी, दुख आगे तब हो, सुख आगे तब हो, दोनों संगवारी हरे स्वामी, है ना? मैं तोर बगैर नी रहंव। ते कहाँ विरह जंगल में घूमबे, है ना? राम लखन भैया मन के पाँव में गड़े कांटा, अउ राम के ओकर दुख के कोन ह लिही बांटा, है ना? तो सुंदर, हे स्वामी, अगर ते हा जंगल में रबे, तो संग में महूं जंगल में रहूं। ते जंगल में रबे, अउ मैं ये महल में रहूं, महल के सुख ला भोगहूं, है ना? ते डारा पत्ता में सोबे, अउ मैं हा मखमल के बिस्तर में सोहूं। ये नारी के लिए शोभा नहीं दे, है ना? पति बिना गति नहीं है नारी के। अइसे सुंदर कथा में गाथे बहिनी हो, है ना? ये तो माँ हरे, जगत जननी जगदम्बा हरे, अपन पति ला कथे, हे स्वामी, जइसे जिंदगी हरि भजन बिना बेकार है, जैसी नदिया जल बिना बेकार है, जिंदगी हरि भजन बिना बेकार है। हे स्वामी, ये जिंदगी आपके बगैर बेकार हे। जइसे दिया बाती बिना अधूरा रथे, तुलसी के चौरा, तुलसी के बिरवा बिना अधूरा रथे गा। अब ये गांव हा एक सरपंच बिना, एक राजा बिना अधूरा रथे, उसने एक नर बिना एक नारी हा अधूरा रथे। स्वामी, मैं तोर संग म जाहूं। अइसे प्रकार से सुंदर जिद करथे मोर बहिनी, अउ जिद करके सुंदर 14 साल बर वन म जाथे। जइसे वन म गिस तब रावण प्रकट हो जाथे। कदे करोल सुख हे बता तो भला, है ना? रावण प्रकट हो जाथे, अपहरण करके लेग जाथे माता जानकी ला। राम जी सुंदर ओकर विरह में खोजत रथे, भटकत रथे। ई करो माता सती ला मोह हो जाथे, शंका हो जाथे। सोवत जागत उठत बइठत राम ला जपत रथस, अउ राम हा अउ महादेव हा एक दूसरा के पूरक हे गा। राम जी हा ओकर भजन करे, काकर? महादेव के, अउ महादेव हा राम जी के भजन करे। त माता सती कथे एक दिन, हे महादेव, रात दिन तेहा सोवत जागत उठत बइठत राम के भजन करत रथस, वो भगवान के ओकर भजन करत रथस। आज एक नारी के विरह में वो हा वन वन घूमत हे, भटकत हे, है ना? वो भगवान होतिस त जान लेतिस अउ जान के अपन नारी लान लेतिस। तेकर ते याद करत हस, तेकर ते भजन करत हस, ओला मोह हो जाथे बहिनी, शंका हो जाथे। राम हा कोई भगवान नो हे, साधारण नर हे कहिके, लेकिन राम जी हा हमला सिखलाए बर, हमन जीवन ला सार्थक करे बर सुंदर नर लीला करथे। ये दुनिया के नर नारी मन हा, ये दुनिया के मानव मन हा राम लीला करथे, लेकिन भगवान हा नर लीला करथे हमला समझाए बर, है ना? तो ओला मोह हो जाथे। अउ भगवान जो है माता जानकी की याद में एती तेती घूमत रथे, भटकत रथे, हे जानकी कहाँ हो? रूख रई ला पूछथे, डारा पाना ला मोर जानकी ला कोनो देखे हो का गा, मोर सीता ला कोनो देखे हो का गा? अइसे प्रकार से राम जी जो है सुंदर माता जानकी के खोज करत रथे, है ना? मोर सिया गंवा गे हे गा, ये भैया, मोर हीरा गंवा गे हे जी, हाय, मोर हीरा गंवा गे हे ना। रूख राई ला पूछत रथे, डारा पारा ला पूछत रथे, बहिनी, मोर सिया ल कन्हो देखे हो का गा, मोर सिया ह गंवा गे हे, अइसे, है ना? तो सुंदर प्रकार से समय हा, समय में हम सब बंधे हन गा, है ना? सब ला समय चाहिए, समय काकरो इंतजार नहीं करे, समय के हमन इंतजार करथन, है ना? समय हा बड़ कीमती हे बहिनी। तो सुंदर प्रकार से ए हरे माता जगत जननी जगदम्बा, माता जानकी, माता पार्वती, जेकर हृदय ममता से परिपूर्ण रथे, है ना? माँ तोर ममता जग म हे महान हो। हर नवयुवक बंधु मन ला मैं कहना चाहूँ, हर बेटा ला कहना चाहूँ, अपन माँ के दिल ला जीवन में कभू मत दुखाहू। काबर? माँ बाप की दुआ तो जिंदगी बना देती है, माँ बाप की दुआ तो जिंदगी बना देती है, खुद तो रोती है मगर आपको हंसा देती है, आपको हंसा देती है। कभी भूलकर भी माँ बाप को मत रुलाना, कभी भूलकर भी माँ बाप को मत रुलाना, क्योंकि एक ही आंसू गिरा तो पूरा दुनिया हिला देती है, पूरा दुनिया हिला देती है। फूल कभी दो बार नहीं खिलते, फूल कभी दो बार नहीं खिलते, जन्म कभी दो बार नहीं मिलते। मिलने को तो हजारों लोग मिल जाते हैं, मिलने को तो हजारों लोग मिल जाते हैं, पर हजार गलतियां माफ करने वाले वो माँ बाप नहीं मिलते, वो माँ बाप नहीं मिलते, है ना? तेरे जीवन में खुशियाँ तमाम आएगी, तेरे जीवन में खुशियाँ तमाम आएगी, ले ले माँ के दुआएं तेरी काम आएगी, ले ले माँ के दुआएं तेरी काम आएगी। हर पुत्र ला चाहिए अपन माता पिता के सेवा करे, है ना, ओकर बुढ़ापा के सहारा बने। हर बेटा ला चाहिए। रामायण ला सुने से कुछ नहीं होय भैया, कहाँ गंगा, कहाँ मथुरा, कहाँ तीरथ धाम जाबे, सबो तीरथ धाम हमर घर में हमर माता पिता हरे। जे सच्चा दिल से अपन माता पिता के सेवा करथे ना, उही सच्चा पुत्र हरे, सच्चा बेटा हरे। ध्रुव प्रहलाद बन के ए संसार में अपन नाम ला अमर बना लो। एक समय के बात रथे, माँ के ममता के बारे में नानकुन कहानी शॉर्टकट में बतात हूँ बहिनी, है ना। एक समय के बात रथे, एक झन माँ रथे अउ ओकर बेटा रथे। ओकर बेटा हर रोज दिन एक सुंदरी के जाल में फंस जाथे वो, है ना, गंदा हो जाथे ओकर चरित्र हा। रोज वो सुंदरी कर जाए, जावत जावत पूरा पागल हो गे। एक दिन वो सुंदरी कथे, "ते रोज मोर कर आथस, अतका प्रेम करथस, है ना मोर से?" त वो लइका कथे, "हाँ, मैं तोसे प्रेम करथों, एक क्षण भी मैं नहीं जी सकों तोर बिना।" वो सुंदरी कथे, "बहिनी, अगर ते मोला अतका प्रेम करथस, ते जा, अउ जाके तोर माँ के करेजा ला मोर कर लान, तब मैं जानहूँ कि ते मोर अतका प्रेम करथस मोर से," कहिके। वो लइका अतका प्रेम में अंधा हो जाथे भैया हो, प्रेम में अतका पागल हो जाथे, अपन माँ ला मार डारथे, अउ मार के ओकर करेजा ला दोनों हाथ में धर के वो सुंदरी के पास में लेगत रथे। लेगत रथे ना, आधा धूर रद्दा में हपट के गिर जाथे वो लइका हा। त वो करेजा से आवाज निकलथे, ओकर माँ के करेजा से आवाज निकलथे, "देख बेटा, तोला लाग जाही।" धन्य हे माँ के ममता। वो माँ के करेजा से भी, जे मृत हो गे हे, वो करेजा से भी आवाज निकलथे, जेला धर के लेगत रथे वो लइका, वो सुंदरी ला देखाए बर हपट के गिर जाथे गा रद्दा में, त वो करेजा से भी आवाज निकलथे, "देख ना बेटा, तोला लाग जाही।" ए हरे महतारी के मया, एला कथे माँ के ममता। त पुत्र ला भी चाहिए, जे महतारी अपन जान ला निछावर कर देथे, जे माँ ह हमला अपन खून ला दूध बना के पियाथे, जे माँ ह हमला 9 महीना अपन गर्भ में रखे रथे, हर बेटा ला चाहिए अपन माँ के सुंदर मरते दम तक सेवा करना चाहिए। उही हरे सच्चा पुत्र, है ना? तो सुंदर प्रकार से महतारी के मया कभू कम होने वाला नहीं है। ओकरे सेती कवि मन लिखे हे, "माँ तोर ममता जग म हे महान हो।" कभू कम नी होय, टिप टिप ले भरे रथे बहिनी। लइका भले अलग खाथे, सुंदर बर बिहाव करथन, बहू आही तहन सुंदर हमर मन के सेवा करही, है ना? हमर मन के बताए रद्दा म चलही, हमर बुढ़ापा के सहारा बनही, अइसे सुंदर बर बिहाव करथन। अउ लोग लइका आही तहन भाई तो गे, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा के मरने दो। नान हो गे, है ना? अइसे पुत्र नी चाहिए। जगह जगह रामायण होवत हे, रामायण से हमला सीख मिलथे। राजा रामचंद्र जी जइसे सो के उठे, सबसे पहिले अपन माता पिता के प्रणाम करे, है ना? राम जी जइसे ही चारों भैया सो के उठे, सबसे पहिले देवता समझ के अपन माता पिता के प्रणाम करे। अउ कलयुग के लइका मन ह एक हफ्ता हो जा रथे, गाँव ला आ रथे, त हमन पाँव परही कहिके देखत रथन, कस रे, कइसे पाँव नी परे हस रे? ओ नावा जींस पहिने होया त निहिरत नी बनत हे, है ना? अइसे होथे बहिनी, कलयुग के लइका मन ह आनी बानी के मोबाइल धरे हे, आनी बानी के गाड़ी चलावत हे, अउ ओकर शौक ला का बताबे गा। अब के लइका मन के कटिंग ला देखबे, तेती हार्वेस्टर चले हे, तइसे दिखत रथे पाछू कोत। अपने लइका ला अपने चिन्हे नी सकबे। अउ कटवा के त मैं देखथों, कस रे कोन हरस कहिके। मीत हरों कथे, त ये पाछू कोत कइसे हो गे हे? बियारा छोले बरोबर, है ना? हमेशा डाढ़ी ल अंते तंते कर डाढ़ी, कइसे चिन्हे सकबे? लइका रूपरेखा ल पूरा बदल देथे। अब मेछा चार प्रकार के होथे, मैं बता देथों, तुंहर गाँव म होता है। के प्रकार के? चार प्रकार के। पहिली झिपारी छाप, पहिली भोग लगाथे चाहा ला, ओला झिपारी छाप कथे। दूसरा नंबर खरहेरा बाहरी छाप, साइकिल चलाबे त फुरुर फुरुर हालत रथे, ओला खरहेरा बाहरी छाप कथे। तीसरा नंबर दीवाल घड़ी कांटा अइसे बर दे रथे आही बहिन ला, है ना? अउ चौथा नंबर, अइसे ऑनलाइन हो रथे, अभी के लइका मन राखे रथे, एती ल पूरा अइसे आँख नाक में जुड़े रथे, कानपुर से नागपुर पूरा ऑनलाइन हो रथे बहिनी हो। अइसे चारों प्रकार के मेछा डाढ़ी रखथे, अउ चुंदी ल देखबे त कुकरा मउर बरोबर, पाछू कोत हार्वेस्टर चले तइसे हो जा रथे, है ना? तो अइसे नी करना हे हमला, हमर पूर्वज जो संस्कार दे हे, वो संस्कार ला मानना हे, ओकर बताए रद्दा में हमला चलना हे। रामायण के ग्रंथ से सुने से कुछ नी होय, सुन के अपन जीवन में उतारना हे। कम से कम राजा रामचंद्र जी ह अपन माँ के आज्ञा ला मान के 14 साल बर चल दिस। हमन एक हफ्ता बाद जा कबे त नी जाए, है ना? लेकिन 14 साल बर चल दिस, माता कैकई जो है राम ला श्री राम बना दिस। अइसे माता होथे, माता जगत जननी जगदम्बा भवानी, ओकर जन्म होथे। कहाँ जहाँ सती जो है अपन देह ला त्यागथे ना, त माता पार्वती के पुनः फेर जन्म होथे। धन्य हे अइसन पिता जे बेटी ला जन्म देथे गा। आजकल कलयुग में एक झन दू झन होई तहन फटाका नी फोरे, कसिया फटाका कार नी फोरी, तार वो उही चुई हरे के नी फोरिस हे। जेकर घर में बेटी होथे भैया, ओकर घर में कभू लक्ष्मी के कमी नी होय। बेटी तो दोनों कुल ला तारथे, ससुरार ला घलो अउ मइके ला घलो, है ना? अब बेटी नी रही त बेटा कहाँ लाही गा? बेटी कोख से ही बेटा पैदा होथे। बेटी अउ बेटा ल बराबर सम्मान देना चाहिए, किसी प्रकार के दुख तकलीफ नी देना चाहिए, है ना? अपन से जतका भी बने अपन धर्म ला कभी नी छोड़ना चाहिए। सामने वाला कुछ भी करे, जैसे करनी वैसे भरनी। अपन धर्म ल जीवन में कभू नी छोड़ना चाहिए, है ना? कोई वो माँ हे त अपन फर्ज ला पूरा निभाए, ये मोर पुत्र हे कि कोई बेटा हे तो बेटा अपन धर्म ला निभाए, ये मोर माँ हरे, मोर जन्म दे हे कहिके। ये हमला शिक्षा देथे रामायण से, लेकिन ये सीख ला अभिन के मानव मन नी सीखे। कतको बता, हर जगह रामायण होवत हे, अखंड रामायण होत, प्रतियोगिता रामायण होत, सम्मेलन रामायण होत हे, लेकिन जे सार चीज हे, जेला अपन जीवन में उतारना हे, ओला छोड़ देथन, जे बुराई हे, ओला ग्रहण कर लेथन। हम सीखे बर जाथन, राजा रामचंद्र जी अपन जीवन में का करिस, सब ला नर लीला करके देखाए हे। अउ रामलीला वाला मन ह रामलीला करथे भगवान राम बन के, है ना, गांव-गांव रामलीला। तो सुंदर बहिनी, श्री रामचरित मानस से हमला ये सीख मिलथे कि राजा रामचंद्र जी के बताए हुए रद्दा में चलन। माता जानकी जो है तीन लोक 14 भुवन के मालिक के, ओकर नारी होते हुए भी अपन बेटा मन ला कहाँ जन्म देथे? जंगल में, है ना। लव कुश के जन्म कहाँ होथे गा? जंगल में होथे। हमन कथन, "चलो न बहिनी, रामायण होथे गांव-गांव सुने बर।" राय नी जान, हमर का समय नहीं है, हमन तो माया च मोह म फंसे हन, है। है ना? लाख चौरासी भटक भटक के मानुष तन ला पाए हस। ये दुनिया में आके वो बहिनी माया में भुलाए हस, है ना? कतका बेर यमराज आ जाही अउ कतका बेर जाबो तेकर कोनो ठिकाना नहीं। चलिए, आप सभी एक बार